आज के हमर कार्यक्रम पटेवा घुमका, जिला राजनांदगांव में है। और आज हम पहुंच गए हैं, ये अभी पहुंचे हैं जस्ट। सब संगवारी मन यहाँ बैठे हैं, सबके सब लोक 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 भूख मरत हे। खाए बर बैठ गए। पायल देख कितना उदास हो गई, भूख के मारे बेचारी लथर गई है भूख के मारे। बताओ कैसा फील हो रहा है भूख के मारे? चटनी। हाँ बेटा, बात नहीं देते। सबको मिलेगा खाना, जी भर के खाना। देखिए, भूख के मारे हमारे चहकते मचलते दशरथ भी एकदम से शिथिल हो गए हैं। उही डायलॉग ला डबल नहीं बोलना है। ये हमारा टीम पूरा यहाँ देखो, ये लोग आपस में गुफ्तगू कर रहे हैं और हमारा वैभव हल्दीनाल भी मोबाइल में अपने चैटिंग में भिड़ी हुई है लल्ली के साथ। अभी बोल परे हो। ये मोहित मित्र जी। भोजन प्रकट कर रहा हूँ। एक्चुअली मैं बता रहा हूँ कि सब लोग कैसे रहते हैं। मैं भी वैसे से। हाँ। अभी मैं ऐसा था, नींद लग रहा है अभी, लाओ खाना इधर इतना खाएंगे, फिर सो जाएंगे ऐसे करके। हाँ, हाँ। जैसे आप कैमरा चालू करके ले आते हो, फिर अरे अलर्ट हो जाते हैं। बाल सब लोग का हालत ऐसे ही है। उसने? हाँ। तबे तरे बाद में कैसे लोम से मन एकदम, हम अभी कैसे एकदम अलर्ट होके कहा। वो देख बंजारे देख कैसे बात तपस्या मिल गई, जल्दी भात लाओ, भात लाओ। ओम भाताय नमः। भूख सबको लगा है दबा के। हम लोग एकदम बिहने से निकले थे, सबके सब तपस्या कर रहे हैं। ये हमर नोहर बाबा बताई, कति भूख लगत हे का? बहुत ज्यादा नहीं लगत हे, कतका नहीं लगत हे। नमस्ते मैडम। अरे बच्चे लोग खड़े हो जाओ, नमस्ते मैडम बोलो। लो पढ़ाओ मैडम। ई से इमली, छोटे ऊ के मात्रा। सबके चेहरे में एक अजीब सी खुशी और अजीब सी चमक आ गई है, क्योंकि सबके पास पतरी आ गया है और भोजन भी बंटना शुरू हो गया है। सब भूख से विकलित हो गए थे, विचलित हो गए थे, विकल रहे थे। बेसब्री का फल, दार भात, बंगाला चटनी और मिर्चा। ते राक्षस बन के आन रे वैभव, ते राक्षस बन के आन रे वैभव। ए, ए दुर्गे, ए, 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 दिद्दिड़, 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 दिद्दिड़। राक्षस बन के आते, राक्षस बन के आ, राक्षस, राक्षस। ये दुर्गे, ये, ये, ये। पताल भाग जा रे, पताल। ऐसे तैसे करोगे तो ऐसे करोगे। कोटम सुते बना। कोटम सुते। पूरा सीरी सीरी से बच्चा ही। हमारे जगह ठीक है, नहीं, मतलब कोटा में नहीं जाएगा। हाँ, तुम्हारा कैसे महसूस हो रहा है सेरी कोठा में? हमको इतना बदबू आ रहा है, नहीं, बता नहीं सकती। तो बता, जैसे नाचत रहिस स्टेज में, हाँ। लास्ट में एंडिंग में, हाँ। और फट ले पड़िस मोला, मैं क्या, देख ना, मारता हूँ ऐसे करके। अरे बोला, "आई," ऐसे करके। फिर नाचे शुरू हो गया। ये पायल को ओवर है ना, ओवर है। हाल तो बताओ आज। मैं सॉरी, देवता से। ये लगे ट्रिल, लगे, लगे, लगे। ये मुड़ी लगे। जय माँ काली। ते का लेबे? समोसा। समोसा नहीं मिले दाई, समोसा। समोसा, समोसा नहीं है, चटनी नहीं है, तो कुछ दूसरा बता दाई। 2 किलो वाले केला ला दे। ते जोन चीज के मांग करथस मैया, वो चीज के पूर्ति हमन नहीं कर सकन दाई। दूसरा चीज मांग ले मैया। तो मैं नहीं जाऊँ। तोला जाए ल पड़ही दाई, तोला जाए ल पड़ही। ये हा, ये दे तोर लइका डुग्गू हा, बड़ डर्रावत हे दाई। ओकर देवता ल उतार दिस, चुंदी ल अटक अटक के देवता ल उतार दिस ओकर। अउ ये बड़े परेतिन से मिली हे। ये खुदे डर्रात हे। अब ये काली माई। भैया, आते भैया, अनाउंसर भैया। भर दो, भर दो। भर दो, भर दो, भर दो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हम मेकअप करके तैयार करत रहे हन और ये भी हम मंच में उतरने ही वाला हन। ये दोनों कोई सगे बहनी हरे, ये बड़े हरे, ये छोटे हरे। ये बड़े, ये छोटे। ये हमारे संचालक महोदय। खरे मित्र, I miss you. Pappu भाई, मुकेश मित्र, मिस you. Miss you, Pappu भाई। चलो। ए भैया, मिस you. अम्मा, अरे भैया, मिस you. नाच करो। Love you. चलो जल्दी से गोल बनाओ। हमन अभी प्रार्थना करने वाला हन। कार्यक्रम से पहले सब झन भगवान के, देवी माता के सुमरन करथन, ओकर बाद में कार्यक्रम मंच में चढ़थन। हमन तैयार हो गए। ये हाथ हम मोड़ा ऐसे धरे पर देखत हे। ये हरे हमर संगवारी महेंद्र, एकर नाम है विकास, सोनू, अरविंद, धर्मेंद्र, धर्मेंद्र, बसंती, क्रांति, एकता, योगिता, लक्ष्मी, चंपा, अन्नू दीदी और ये हूँ मैं, कोमल दास साहू। दोस्तों और दूर दराज से आए हुए तमाम संगीत के चाहने वालों, आप सभी का छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, लोक कला मंच, लोक रंजनी ग्राम रायहान बांधा बाजार, हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। आप सबके श्री चरणों में कोटि कोटि प्रणाम होता है। आइए, नवरात्रि के पावन पर्व पर सब एक दूसरा ला अच्छा कार्यक्रम के बधाई देवत हे, बहुत बढ़िया। सरलग दो दिन से आपके गांव में तीसरा दिन अपन प्रस्तुति प्रदान कर दी। संगवारी हो, जैसे निरंतर लोक रंजनी की प्रस्तुति लगातार सभी 10 दिन से दुर्गा मैया बने रहे हो। आओ। अब कैसे करस, कैसे सेपो सेपो करके दिखा दो। और नावा नावा मंच बने हैं, आपके गांव के प्रमुख सियान मन सुंदर मंच बना है, लेकिन अभी फिलहाल हाइट है बहुत ज्यादा, तो आप मन थोड़ा तीर में नहीं हो, हम लोग धुरिया धुरिया दिखा तो थोड़ा करीब से आते तो और अच्छा लगते। जहाँ तक आपसे बन सके थोड़ा करीब में आए का प्रयास करो। सब एक दूसरे को बधाई देवत हे। चिमट के पाँव परिस हे। लाइन मारे बर सब कोई ला, अब वहाँ पे मोला। भैया जी से एला दू झन ह पहिना डरेन, लेकिन एकर ठीक से नी बने रहिस हे। अभिन महेंद्र ह पहिना हे, कइसे बनही तेला देखथन अब। भड़क गे कोमल चाचा। अब ये टुरा मन ला देखात हों, पूरा भूत असन दिखत होही अभी। ये संगवारी मन चाय बांटत हे। अब मोहित मित्र। ये सब मेकअप निकालत, भागवत ला देख, मोर पूरा मेकअप उतारे के पूरा रुका दिस मन साले मन का। चाचा, एक मेकअप उतारे के। लोक रंजनी के पूरा कलाकार मन ह तैयार हो गए घर निकले बर, घर निकले बर नहीं, अगले कार्यक्रम में जाए बर। पायल ह पुरुषोत्तम ला बुलात हे। अब पुरुषोत्तम का खावत हे? अब पुरुषोत्तम को क्या काम बताया जा रहा है? ए पुरुषोत्तम, जल्दी जाओ ना। अरे रुक, यहाँ देख, खिलौना, अरे। खिलौना। खिलौना, रुक तो, रुक तो, यहाँ देख। अरे यार, आदमी यार। अरे रुक ना, खिलौना यहाँ देख। हाँ, दे मोर दद्दू धरू दे। रुक जा, रुक जा, रुक मोर दद्दू किशन बर धरू दे। रुक जा, रुक दे, दे, दे। तो चाचा, एक मिनट रुक ना। आ, खा। चाप दे, दे, दे। तुम ना यार, मुरकू खा तो। बोल, बोल, तो नहीं समझ, ना समझ सके। हाँ, कैसे लड़का सही खाते आदमी है। अरे, रुक जा, रुक जा, चाचा। पुष्पा तो अच्छा है जी। हाँ, पायल, का बोलत हे पुरुषोत्तम ला? अभी चालू मत करना। पुरुषोत्तम भैया। पानी कहाँ लूँ? बोरिंग, बोरिंग नहीं दिखा। चाचा, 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 कोमल चाचा, कोमल चाचा। चाचा। देख, पानी पर जात हों। डुग्गू खिलौना नया। चल बेटा, ए, टेढ़े लग बे, चल, चल, सुन, टेढ़े लग बे, पानी जात। पुरुषोत्तम मानिकपुरी जी निकल गए हे हमर सफर के दौरान पानी के व्यवस्था करे बर। वो जगह जगह नल खोजत हे, घर में घुसे तुंहर घर नल हे का कि पूछिस हो। हाँ, ए आगू आगू में काबर हस रे? कुछ पूछा नहीं तो। ये देखो सब, अभी कार्यक्रम खतम होए, सब उसनिंदा हे। नहा खोर के फिर भी बसनहा टाइप के दिखत हे सबके सब ह। अब महेन ह तो फ्लाट हो गए हे। सरक तो भैया गोला हे त सरका तो। ये भी महेश्वरी नहा डरेस वो? हाँ, मैं नहा ली। और डुग्गू है? डुग्गू भी नहा ले, देखो मोबाइल। डुग्गू क्या देख रहा है बेटा? कार्टून देख रहा है? पूछू, पूछू। हाथी राजा, ओ हाथी राजा, ये बसंती नहाए, बस नहाए, मुड़ी बस ल धोए। नहीं नहाऊं मैं, सच्ची। नहास ना? मैं लेकिन अभी तक यूज नहीं करे हूँ, मम्मी मन करे। पायल नहीं नहाए, और वो जब क्या है तब ले एको दिन हम नहात नहीं देखे हन। अरे बाप रे, बेइज्जती मत कर भैया। मैं रोज नहात हूँ, रोज नहात हूँ। नहीं नहाए, नहीं नहाए। नहीं नहाए। तुमन ना ज्यादा बात करत हो। एक कसम से कहा तो लिख के देत हूँ, ये लोग वास्तव में एको दिन नहीं नहाए हैं। हाँ। आज 3 दिन हो गए, लेकिन ये हमर गुरुदेव तो हमरे संग में नहीं से। ये दे मित्र। पप्पू भैया नहीं दिखाओ मैं, हाँ। मित्र, एक गरम पानी और चाय वाय बनाए बर ना। अरे वाह, ये हमारे लोक रंजनी की व्यवस्था। हाँ। यदि चाय वाय के जरूरत पड़ता है तो इसमें बिना आगी के, बिना ये के तुरंत चाय बन जाता है। पानी चाय पत्ती फिर डालना पड़ता है इसमें। पानी भी गर्म हो जाता है। पानी भी गर्म हो जाता है। यदि आपको चाहिए तो इसको आप खरीद सकते हो। पायल अग्रवाल। पायल अग्रवाल से संपर्क कीजिएगा, उसकी दुकान में मिलता है। और पायल अग्रवाल का भी नया मित्र, सुनो ना, पायल अग्रवाल अभी नया दुकान खोले घर में। हाँ। पायल किराना स्टोर। पायल किराना स्टोर। चल बता तो पायल, तो दुकान के बारे में कुछ बता ना। लाना है? वो मिलते। हाँ, काका, काका। ऐसा होता है कि सामान देखत पहले मोर देखे ल पड़थे बहुत टाइम तक। कहाँ रखे कर? सुन ना, सामान लेवइया ल का पूछथे बताओं कि ये कितने का सामान का पूछथे। एक दिन तो 5 रुपए वाले ले। मैं सामान लेने वाला पूछूं, पता है क्रांति भैया? ये बस नहीं, मन नहा का आथे। पूजा मन बैठे, मैं पता नहीं है, कुछ कुछ नहीं पता है, तो मतलब पूछते कतरा के करके। त एक दिन तो दुकान में कते लइका मूंगफली ले बर आइस कथे, ओ वाले किस्सा बता न मूंगफली वाले ला। नहीं जानों मैं। 25 ग्राम रहिस ते एक मुठा उड़ार देंव कहत रहिस कथे। हाँ, मैं डाल दे रही हूँ। तब मोला इतना चिल्लाइस मम्मी मन हा, "तू तो दुकान को बेच डालेगी ऐसी कर करके।" अउ यही वाले घलो किस्सा एकर बहुत वायरल होय रहिस हे। का? कि 5 रुपए वाले चॉकलेट ना 1 रुपए वाले एक एक चकन दे दे रहिस हे। नहीं दी थी मैं। वाह, तोर मम्मी बतात रहिस हे। मोर मम्मी तोला कब बता दी? मोर लगा रहिस नहीं फोन, तब बता। काला, काला। 5 रुपए वाले चॉकलेट ला। ये पुरुषोत्तम अउ सोनू ल पानी भेजे हूँ, बेचारा मन लात हे ते। सरक तो मित्र, सरक तो मित्र, इनका स्वागत करने दो। ये पुरुषोत्तम मानिकपुर जी गए थे पानी के लिए। मैं हर लाऊं ना। मैं ला भाई पानी। तो ये काम पकड़ इसके ना। चल, गाड़ी चालू हो गए। मंगेश भैया, रेडी हो गए चलने के लिए? रेडी है? चलो, बाद में बनाएंगे बाकी वीडियो।